तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नए ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, हमन आए हवन खेत लकड़ी भरे बर। ये दे, सकन भरा हे ओ दे। हाव, ये दे, कटवा हे वाले रुख ला, हमर खेत के हरे। हाँ, ये दे मन काटत हेवे, ये दे गोलू भी आ हेवे आज काम करे बर। अउ ओती बर माँ हेवे, ये दे, अउ ओती बर में सबो झन आए हेवे। हाँ? शादी के बाद पहली बार काम करे ला। हाँ, शादी के बाद पहली बार काम करे ला आए बेचारा, ये दे। हाँ, इमरजेंसी में बुला हन एला, काम करन लगबे कहिके। कैसे? ए दादा। त कैसे लगत गोलू, बड़ दिन के बाद काम करे रहत त? मोर टाइम वेस्ट होत ही है। मोर इम्पोर्टेंट काम बचे हे। इंजीनियर आदमी लेबर काम कराथे मन। संगवारी हो, अलग से काम हे, तेला बेचारा मन छोड़ के आए, भरना जरूरी है। मतलब एकदम ना घाम हो जाथे, एक करना भी 9 बजे नहीं, तने इतना नहीं, हमन तो बॉटल में पानी ला हन। चालू है, हाँ, मुंह में पानी चलत ना। नहीं, वो पानी ला हन, वो बाटल में बोर वाली हाल। आहा देवे बाटल, हाँ। ये देख, हम घर माँ कैसे गोठियाथे। ले, ले माँ, बोल जय जोहार। जोर से बोलना, जय जोहार बोल। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमन लकड़ी भरे ला आन, हमला कमवाए बर ला। तो कमवाए बर लाए कहिथे। दू दू झन बहुरी के दे, दे, दे। कमाए ला है। अभी एक झन है ना, गाँव के संगवारी हो, मोर देरानी बाई हम। ये वीडियो ल देखबे, जल्दी आ जाबे, आए हो। हमन काम करत हन त घर में रहे बर, ठीक है। अउ हो गे, अभी चलो भरात हेवे ने, अउ इती बर हमर खेत हरे ए दे। चल बंद कर, चल, दे, दे। भड़कत है, मैं जल्दी ना ढेखरत हूँ संगवारी हो, चलो भड़कत हूँ। आहा दे, आहा दे। तो संगवारी हो, इती बर ना भरत रहेन तेन हा भरा गे कहिया। ये देखो, ये दे डोर कस हे मन, अही दे, अही दे। अउ मैं ना ट्रैक्टर में बैठे हाबो। ये देखो, ये दे। अतना कन बरे न अभी अउ बचे हेवे, ए दे। अतना कन अउ वही दऊ हे, वही दे मेरे खेत में दिखाता हूँ पास करके। कहाँ है? हाँ, वही दे, वही दे दिखत हवे। उतने कन अउ आबो एक खेत ट्रैक्टर ला छोड़ के आही टराली दूसरा ले ट्रैक्टर धर के। तहना लेगो एक खेत। मैं भी जाऊँ घर कि नहीं जाऊँ? तो ये देखो डोर कसत ना, तासा घर जाके संगवारी हो हमन हा। और अभी ना काखर, मतलब कोन कोन लकड़ी काटत हे, इसने बताहू। ये 4 महीना के बारे बर हरे, बरसात में बारे बर कितना काटत है, काटिस हवे, तेला ना घर लेगत हन, सुखाई धान बारबो बरसात में। अब ये दे, तो चलो बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, हमन अभी आ गए खेत ले, अभी चाय है और एकदम ज़्यादा गर्मी है। और देख लाए हवन हमन ये दू ठन में लाहन, एक ठन ये देवे, एक ठन ओदे उदले नहीं है, घाम हो गई इसी की। अब ना नहाबो एक नंबर मस्त। तेरे टीवी चलत हेवे हमर घर। तो ठीक है, देख कुर्सी लेके आने दे बैठे हैं। हाँ, बिल्कुल लाहन हमन रास्ता दे। ये देखो। तो चलो अभी नहाबो करबो, तब तक अपन ब्लॉग में बने रहो। नहाबो तो तो संगवारी हो, अभी होत हवे शाम के टाइम, अउ हमर घर आए हवे लाडो मन ह। तो अब मतलब मैं दिखात हूँ, लाडो है ना, हैप्पी बर्थडे करत। चल तो लाडो दिखा। आई कैसे नहीं फूटिस हो? रहा ना, वो ऐसे पटक, ऐसे उतरा पटक। ओए। एती, ऐसे। अरे, चल निकाल दे अब। ले पटक, पटक, अउ पटक। तोर भाभी ल खवा दे। ए दादा, पेच ले कर दिस ओ, ए। अब हैप्पी बर्थडे। लजा के संगवारी हो। एक घाव ना फोड़ी त हैप्पी बर्थडे के चिल्ला। चल, कर दे ना हैप्पी बर्थडे लाडो। तोर भाभी की नहीं? Happy birthday. काकर बर्थडे हरे? बेल के। त अउ खाही कोन हो? धर ना हो, धर ना हो। आई, धर ना हो। दे मन बेल ला फोड़े हेवे। ते मन माँ बैठे हे, मन बैठे हेवे, लल्ली मन ह, ओकर बुआ। ते बर हे, ती बर में हूँ। इहिल खवाबे उहिल। मैं तो खानी गुदा मोला अच्छा नहीं लगे। ती बर में जला हूँ आगी। कपड़ा दिन बेल खाथे त बैकुंठ जाथे किथे। त मैं खाथों, लेकिन वो बने नहीं लगे, वो काय किथे तेन अंदर के हे। बीजा वो लिरबूठा लिरबुहा रहिथे, मतलब, ऐसे तो लगथे। ए, फोकला, फोकला अच्छा लगथे वो। ना वो लाडो? हाँ, फोकला। एक नंबर से लाडो फोकला हे, अउ गुदा अच्छा नहीं लगे ना वो। पिए हन त हो गे ना। वो खाथस वो? शरबत बनाथे ना, त मैं तो एक दिन बनाए रहूँ शरबत, पी शरबत बने लगथे वो। है ना माँ शरबत? बस ज्यादा अच्छा लगथे वो, मजा नहीं आए। मत पटक, ए दादा, खा डरेस तो। मोला अच्छा नहीं लगे शरबत में, कपड़ा निकाल के। ए, खाए ल नहीं है ना। खाए ना वो। हाय बोलो लाडो। घर जाबे हम? यहीं चे रहूं कदे। का सब्जी बनात हो, बना दे लाडो। बरबट्टी बनात हे। बरबट्टी बनावत हे अउ लाडो मन हेवे, अभी घर जाबो कहात हे। चल मोर किस्सी कर दे लाडो एक कने। ए टमाटर खोइला डाल के पूरा साग ला बिगाड़ दे, बता तो। लाडो, बता तो, टमाटर खोइला डाल के साग ला बिगाड़ दे। बाकी पब्लिक मन दिखथे। करिया करिया दिखत हे ना। शाम हो गे ना, शाम तेखर सेती। कैसे लाडो? ते आज हिचरी चला लाडो। हर तो मोर सब्जी जर जी नो नी। गड़बड़ हो जी। दे सब झन हेवे। एती बर सब्जी जर जी हे। एती बर बनावत हवं सब्जी। ये देखो, सेल्फी कैमरा बना संगवारी हो, तेखर सेती हरे। अउ ना अब शाम भी हो गया, रोटी बस वो बनाहूँ। तो चलो आज वीडियो ना अतने तक रखन, छोटे से बनाए हवन। तो वीडियो कैसे लगी तेला बताहू, और वीडियो अच्छी लगी लाइक शेयर कर दू, चैनल में तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू। तो चलो बाय बाय संगवारी, राधे राधे। चल लाडो राधे राधे बोल दे। ए मेरा जोर से बोला, ए मेरा। बाय बाय, अगली वीडियो में मिलबो। घर जात हो कि दे।